10वीं और 12वीं के जो है नतीजा आ चुके हैं। तो मैं अभी हवों कक्षा 12वीं के जो है टॉपर ओमनी वर्मा के पास। पूरा प्रदेश में एमन ह दूसरा स्थान प्राप्त करे हे। तो आज एकर सन गोठ बात करबो और जानबो आखिर ये मन ह कैसे टाइप के जो है पढ़ाई करिस हे। 500 में 491 नंबर ला हे, यानी कि 98.20% इखर मन के अंक हवे। तो अब बातचीत करथन और सबले पहले तो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई है, शुभकामना है भाई, पूरा प्रदेश में दूसरा स्थान प्राप्त करे हो एखर लिए। बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। कैसे लगत हे बहिनी, दूसरा स्थान प्राप्त करे हो पूरा प्रदेश में? बहुत अच्छा लगत हे, बहुत खुशी होत हवय मोला। जी, जब रिजल्ट आइस हे, परिणाम आइस हे 29 अप्रैल के 2:30 बजे आने वाला रहिस हे, 3:30 बज गए रहिस हे, कतेक जी धुक धुक करत रहिस हे और उम्मीद रहिस हे आप मन ला कि मैं हा टॉप 10 में जो है अपन जगह बनाहूँ? हमन ह मतलब रिजल्ट 2:30 बजे आही अइसे करके बोले रहिस हे, त हमन बहुत टाइम से देखत रहे हन, दो तीन ठन मोबाइल म देखत रहे हन, लेकिन खुलबे नहीं करत रहिस रिजल्ट ह। त थोड़ा डर लगत रहिस हवय कि का होही, कैसे होही अइसे करके। लेकिन मोला पता रहिस हवय कि टॉप 10 म मोर नाम आहीच करके। जी जी। तो कोई बताइस हे कि मोबाइल में ही खुलिस हे तब जाने हो कि मैं दूसरा स्थान प्राप्त करे हूँ करके? हमन खोलत रहेन त नहीं खुलिस ना, त मोर फ्रेंड ह कॉल करके बताइस हवय मोला कि तोर 98.20% आए हवय और तैं टॉप 10 म आए हस कहिके। जब सुने हो ये बात ला तो कैसे लगत रहिस मन में? यकीन नहीं होत रहिस, वो बताइस त जब तक अपन रिजल्ट नहीं देखे हो तब तक मोला यकीन नहीं होत रहिस हे। जी जी। ओखर बाद घर वाला मन ला पता चलिस हे तो घर वाला मन के का रिएक्शन रहिस हे, मम्मी पापा के, भाई बहिनी, दाई, काकी काका? सब झन बहुत खुश रहिस हवय। खुश रहिस हे। और ओखर बाद जैसे पता चलिस हे तो पूरा घर में भी जो है बधाई के देने वाला मन के जो है तांता लगिस होही, मीडिया वाला मन के। तो कैसे लगत रहिस ओ समय जब इतना झन मन आप मन से मिले बर रहिस हे, बधाई देत रहिस हे? सब कुछ एकदम मतलब बहुत नया रहिस हवय। पूरा मीडिया वाला मन आगे रहिस हे, मोर जतना झन टीचर्स हवय सब झन आगे रहिस हवय बधाई दे बर, त बहुत अच्छा लगत रहिस हे। जी जी। कैसे टाइप के तैयारी करत रहे हो बहिनी? के घंटा पढ़त रहे हो? कैसे पूरा तैयारी रहिस हे? आप मन के शेड्यूल का रहिस हे? पूरा बताते हो, कहत रहे हो। मैं तो डेली स्कूल जात रहे हवं और स्कूल म हमर बहुत अच्छा पढ़ाई होत रहिस हवय और स्कूल ले आके भी मैं घर म पढ़ाई करंव, रोज रोज पढ़त रहे हंव मैं ह। 11 से 12 घंटा पढ़त रहे हंव मैं ह अपन से, खुद से। तो रात में ज़्यादा पढ़ाई करत रहे हो कि दिन में, सुबह? रात में ज़्यादा पढ़ाई होथे मोर से, त मैं रात को ही ज़्यादा पढ़त रहे हंव। जी जी। अच्छा, तो कोचिंग वगैरह भी जात रहे हो कि नहीं, ट्यूशन? कोचिंग एक सब्जेक्ट के जात रहे हंव। कौन से सब्जेक्ट वाले हरव और कौन से स्कूल, ओला भी बता देते हो। मैं ह वाणिज्य संकाय के छात्र हरव, स्वामी आत्मानंद उत्कृष्ट हिंदी माध्यम बेमेतरा। जी जी। ये सफलता के श्रेय आप मन ह कोन ला देना चाहो? ए सफलता के श्रेय के हकदार मोर माता पिता हे, मोर परिवार हे और मोर टीचर्स मन हे, मोर स्कूल के प्राचार्य मैडम हे, मोर फ्रेंड्स मन हे, सब झन हे जेन मन मोर सहयोग करिस हवय। जी जी। और कक्षा 10वीं में कितना परसेंट आए रहिस हे? कक्षा 10वीं मोर 82% आए रहिस हे। जी जी। तो जब कक्षा 10वीं में आप मन ह परीक्षा दिलात हे तो ओ समय का रहिस मन में कि कक्षा 10वीं में घलोक मैं टॉप 10 में जगह बनाहूँ, इसे सोचे रहे हो ओ समय? नहीं, ओ समय नहीं सोचे रहे हंव मैं ह। जी, लेकिन जब आप मन ह 12वीं पढ़त हे तो पहली शुरू से मतलब सोच ले रहे हो, लक्ष्य बना ले रहे हो कि टॉप 10 में मैं यह जगह बनाहूँ, इसे टाइप के आप मन के सोच रहिस शुरू से ही? हाँ, जब मैं 11वीं म शुरू शुरू कोचिंग गे रहेंव, त मोर कोचिंग वाला सर बोले रहिस कि तैं अगले साल 12वीं में जरूर टॉप 10 म आबे, अइसे करके। त 11वीं से ही मतलब मोर लक्ष्य रहिस हवय कि मैं टॉप 10 म आहूँ 12वीं म करके। जी जी। कौन सा विषय ज़्यादा आप मन ला पसंद हे? मोला व्यवसाय अध्ययन और लेखा शास्त्र सबसे ज़्यादा अच्छा लगथे। जी जी, बहुत बढ़िया। यदि आप मन के घर परिवार के हमन बात करबो तो कोई अउ जो है आप मन के भाई बहिनी हो या फिर और घर के कोई अन्य सदस्य जो है कभू टॉप करे हे 10वीं या 12वीं में? नहीं, कोई नहीं करे हे। कोई नहीं करे हे। तो अभी के भाई बहिनी होथो आप मन? हमन छह बहिनी, एक भाई। पढ़ाई के साथ साथ अउ का काम बुता करथो आप मन, करत रहे हो कि नहीं? का अउ चलथे आप मन के एकर अलावा? मैं ह पढ़ाई के दौरान म कुछ काम नहीं करत रहे हूँ, कुछ काम नहीं करवात रहिस मोर घर के मन ह मोर से। जी, बहुत बढ़िया। तो आप मन के माता पिता के नाम बताओ। मोर पापा के नाम कामोद वर्मा हरे और मोर मम्मी के नाम उत्तराबाई वर्मा। जी जी। आगे आप मन अउ का सोचे हो, का करना है, का बनना है? आगे अब जैसे टीचर्स मन मार्गदर्शन करही मोर, तेन हिसाब से फैमिली मन से बैठक बैठक करके सोच विचार के अपन लक्ष्य बनाहूँ। तभो ले मन में कुछ चलत होही? वैसे तो सब झन बोलत रहिस हे कि सीए के तैयारी कर ले या फिर यूपीएससी, त देखा दोनों में से कोई एक। जी जी। और अभी जैसे हमन बात करबो, आज 30 अप्रैल हरे, 29 के नतीजा अइसे, तो हमन आए रहेन आप मन के घर में, तो कहीं गे रहेव आप मन ह, तो कहाँ गे रहेव, का का होए अभी तक से आप मन के साथ? हमन सबसे पहली डीओ ऑफिस गे रहेन, ओखर बाद उहाँ से हमन ला कलेक्टर ऑफिस लेगिस हे, उहाँ कलेक्टर मैडम हमर मन के सम्मान करिस हवय। तेखर बाद स्कूल म आए हन त हमर सर मन, मैडम मन ह, प्राचार्य मैडम ह हमर मन के सम्मान करिस हवय। अउ हमर जेन क्लास टीचर हवय, तेन ह 10,000 राशि मोला दिस हवय। पढ़ाई के साथ साथ आप मन ह अउ भी जो है खेल कूद या सांस्कृतिक ऐसे कुछ अउ गतिविधि में भाग लेत रहेव कि नहीं स्कूल में? नहीं, कुछ चीज़ में भाग नहीं लेत रहेंव मैं स्कूल में। केवल पढ़ाई ही पढ़ाई? हाँ। पढ़ाई जैसे करत रहो, ओ दौरान का ऐसे मूल मंत्र है, ये पढ़ाई करबे तो पढ़ाई तो आप मन रात में ज़्यादा करत हो, इसे करके बतात हो, लेकिन अउ का चीज़ के ध्यान रखना चाहिए? प्रैक्टिस करके देखना चाहिए, जेन स्कूल म पढ़ात हे, ओला स्कूल से आके, मतलब, घर म खुद से भी पढ़े लगथे, तब याद होथे ओहा। एक बार पढ़े म नहीं हो, बार बार रिवीजन करे लगथे। जी, के बार ले रिवीजन करे हो तभो ले? याद तो नहीं है, बहुत बार ले पढ़े हूँ मैं। बहुत बार ले पढ़े हो, एकरे नतीजा है कि आप मन ह टॉप 10 में जगह बनाए हो, दूसरा स्थान प्राप्त करे हो। सोशल मीडिया के दौर चलत हे, यदि हमन बात करबो तो आज के ज़माना में इंस्टाग्राम रील है, यूट्यूब, फेसबुक, व्हाट्सअप सब बहुत चलत रहिथे, तो आप मन ये सब ला यूज़ करत रहे कि नहीं? पढ़ाई के दौरान तो मैं यूज़ नहीं करत रही हूँ मोबाइल वगैरह, और कभी कभी यूज़ करत रही हूँ, तब पढ़ाई के चीज़ देखे बस यूज़ करत रही हूँ। अच्छा, बाकी और दूसरा चीज़ नहीं देखत रहो? नहीं। इंस्टाग्राम में आईडी है कि नहीं? नहीं है, नहीं, मोबाइल ही नहीं है खुद के। अच्छा, खुद के मोबाइल नहीं है? नहीं। अरे क्या बात है। तो देख सकत हो संगवारी हो, 12वीं कक्षा में टॉप करे, दूसरा स्थान प्राप्त करे है, स्मार्टफोन नहीं है, यही कारण है कि आज ये मन हा टॉप 10 में अपन जगह बनाए है। और का कहना चाहो आप मन हा जो है अभी आने वाला समय में, जैसे कोई 10वीं कक्षा में एग्जाम दिलाही, 10वीं कक्षा के या फिर 12वीं कक्षा या फिर कोई भी कक्षा के, का कहना चाहो, मतलब कैसे तैयारी करही, कैसे पढ़ाई करही, जेखर से अच्छा नंबर आ सके ओखर मन के? बस पढ़ाई म ध्यान दिही अउ मतलब मोबाइल वगैरह, टीवी वगैरह ज़्यादा नहीं देखना हवय। अपन फोकस सिर्फ पढ़ाई म ही रखना हे। जी। कुछ नाटक वगैरह, फिल्म, का चीज़ में रुचि है आप मन के? गाना वाना सुनथो कि नहीं? हमन क्रिकेट ज़्यादा देखथन। आईपीएल चलत हे मतलब? हाँ। कौन सा टीम ज़्यादा पसंद है? सीएसके। सीएसके, बहुत बढ़िया, चलो बढ़िया है। छत्तीसगढ़ी गाना वगैरह सुनथो कि नहीं? फिल्म? पिक्चर वगैरह नहीं देखन छत्तीसगढ़ी वाला। गाना सुनथो कि नहीं कभी कभी? हाँ, कभी कभी कुछ कुछ गाना सुन लेथन। चलो, बहुत बढ़िया। तो बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं एक बार फिर से आप मन ला, और आगे आप मन के जो है उज्जवल भविष्य के हमन ह कामना करत हन। बहुत बहुत धन्यवाद भाई, कीमती समय निकाले हो, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया। तो ये रहिस हमर बीच में ओमनी वर्मा जी, जेखर से हमन ह गोठ बात करे हन, अउ कक्षा 12वीं में पूरा प्रदेश में दूसरा स्थान प्राप्त करे हे एमन ह, इखर सन गोठ बात करे हन। कैसे लगिस आप मन ला जरूर कमेंट करके बताओ, और देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल।